अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुह व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अंफुसिना व मिन सय्यिआति अमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا ومولانا ومرشدنا محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وكل شيء أحصيناه كتابا إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد 21 नवंबर सन 2025 है जुम्मतुल मुबारक के दिहाड़े थे कंडियारो बरसां और सबा खान खासकेली में अल्लाह तबारक व तआला जी कलाम मुक़द्दस जी बुधण जी नीज सांसे तवां गथिया हूं अल्लाह तबारक व तआला खां दुआ है तो पंहिंजे कलाम मुक़द्दस बुधणी बुधाइण खां बाद में मिड़नी खे अमल कंदी तौफ़ीक़ अता फरमाए अवां जे साम्हूं हिकड़ी आयत सगोरी तिलावत कई आहे जै आयत सगोरी जे अंदर अल्लाह ताला बयान फरमायो तो इंसान जी हर अदा बोलचाल घुमण ॻाल्हाइण सॼो जेको उन जो आहे त असां उहो महफ़ूज़ करे रखियो आहे पाण असां तव्हां पंहिंजी निगरानीअ जे लाइ चाहे कंहिं इदारे जी निगरानी हुजे कंहिं दुकान जी निगरानी हुजे उन जे लाइ असां तव्हां कैमरा जो सिस्टम लॻाईंदा आहियूं त असां पंहिंजे मुलाज़िमनि ते बि ख़बर रखी सघूं केरु आयो केरु वियो उन जी बि असांखे जांच पड़ताल थिए मुसलमानो हिन सॼे जहान खे कंट्रोल करण जे लाइ अल्लाह ताला इंसान ज़ात जे लाइ गोया कि कैमराऊं फिट करे छॾियूं ऐं हिन जे मथां क़यामत जो दिहाड़ो जॾहिं थींदो मजबूत गवाह पेश थींदा जिन जो तादाद 7 खां 8 ताईं आहे गवाह भी उहे
जेके असां तव्हां खां जुदा भी नथा थी सघनि। जेकॾहिं असां तव्हां सां गॾु ॿार गॾु हूंदो त गुनाह जो कम न कंदा हूं या अहिड़ो को ज़बान ते लफ़्ज़ न आणींदा हूं। मतां इहो ॿार हली करे घर ॿुधाए बदनामी न थी पवे, ख्वारू न थी पवूं। मुसलमानों, अल्लाह ताला सॼे नज़म खे कंट्रोल करण जे लाइ तो ही असांजे मथां गवाह मुक़रर कया। मतां सुभाणे इहो इंसान फिरी वञे त मां कया ई कोन। क़ुर में लिखियलु अहिड़ा माण्हू ईंदा जेके चवंदा वल्लाहि रब्बिना वल्लाहि रब्बिना मा कुन्ना मुशरिकीन। अल्लाह जो कसम अल्लाह सां शिरक कोन कयोसीं। हिनने लिखियो अथई मलाइकनि पंहिंजे हथ टोके। पोइ पहिरियों इंसान ज़ात मथां जेको गवाह बीहंदो, ज़मीन बीहंदी, जंहिं धरतीअ ते हलूं था, घुमूं था, फिरूं था, कमकार कयूं था, क़यामत जो ॾियारो थींदो। इंसान ज़ात मथां गवाही ॾींदी। चङाई कयई चङाई हलंदी, बुराई कयई बुराई जो जेको शायदि ॾींदी। ज़ाहिर मोबाइल में भरजे थो, जेको मां ॻाल्हाईंदुसि उहो ई भरबो न। लिखे क़ुर में इज़ा ज़ुलज़िलतिल अर्दु ज़िलज़ालहा व अख़रजतिल अर्दु अथक़ालहा वक़ाल अल इंसानु मा लहा यौमइज़िन तुहद्दिथु अख़बारहा। जॾहिं ज़मीन धोजी वेंदी, ज़मीन में जेको भी कुछ आहे, अफला यालमु इज़ा बुसिरा मा फिल क़ुबूर। जेको भी ज़मीन में हूंदो बाहर निकिरी ईंदो, जेको भी कब्रनि में हूंदो बाहर निकिरी ईंदो। अल्लाह ताला फरमायो वअख़रजतिल अर्दु अथक़ालहा। ज़मीन पंहिंजा बोझ ॿाहिर कढंदे। वक़ाल अल इंसानु मा लहा। इंसान चवंदो त ज़मीन खे छा थियो आहे। पोइ ॻाल्हाइण शुरू कंदो, वीडियो जारी थींदो, मथां बटन अल्लाह जी तरफ़ां लॻंदो। यौमइज़िन तुहद्दिथु अख़बारहा। जॾहिं ज़मीन ख़बरूं पई बयान कंदे, ॻाल्हियूं पई बयान कंदे। मुसलमानों, अॼु जे ज़माने में क़यामत सम्झण सवली आहे, सम्झण सवली आहे। हे रिकॉर्ड थिए थो ॿिए जंहिंजे हलायो भले साल खां पोइ हलायो, 500 साल खां पोइ तॾहिं हलंदो, डाउनलोड करण जी ज़रूरत। अल्लाह ताला फरमायो यौमइज़िन तुहद्दिथु अख़बारहा। ज़मीन ख़बरूं पई बयान कंदी। इंसान चवंदो छा थियो आहे कि हिनखे बिअन्न रब्बक औहा लहा। ज़मीन चवंदुसि अल्लाह जी तरफ़ वही थी, अल्लाह तो ॻाल्हाए, मुंहिंजे वस जी ॻाल्हि कान्हे। तफ़सीर में नथो वञा, मुख़्तसर जो रखंदो हलां। ॿिए नंबर ते गवाह जेको बीहंदो, ज़मानो बीहंदो, वक़्तु बीहंदो। अॼुकल्ह हर कंहिंजी ज़बान ते आहे, टाइम कोन्हे, वक़्तु कोन्हे। मुसलमानो वक़्तु बि ईअं थो चए त मूंखे वक़्तु कोन्हे। रोज़ाना सुबुह जो सिज उभरे थो, सुबुह जो सिज उभरे थो, पंहिंजे ज़बान हाल सां ऐलान कंदो आहे जेको करणो अथव करे वठो, जेको करणो अथव करे वठो, जेको पोखणो अथव पोखे वठो। अॼु तव्हांजी ज़िंदगी में
नओं आयो हां वरी ज़िंदगी भर नहीं दो मां जेको दी गुज़रियो जेको सेकंड गुज़रियो क़यामत वरी नहीं वरी फरमाए क़यामत जे ॾियारे गवाही ॾींदो मां हिन केड़ो वक्त गुज़ारियो हो मुसलमानो 3 नंबर ते जेको असां तव्हां जे मथा गवाह वो हथ पेर आज़ाद हथ जुदा थींदा जेको भी कम कंदासी आखिन सा कंदासी या ज़बान सा कंदासी या कनन सा कंदासी या हथन सा कंदासी या पेरन सा कंदासी एड़ा मानू भी इंदा अल्लाह तबारक व तआला जे सामो जदे उन जा नाम अमाल पेश थींदा वे चवंदा अल्लाह असां को न कयासीं ही कब मां न कयो हो मलाइकनि ये लिखियो अल्लाह दे फरमा अच्छा है यौम तशहदु अलैहिम अलसिनतहुम यौम तशहदु अलैहिम अलसिनतहुम व अयदीहिम व अर्जुलुहुम बिमा कानू यामलून क़यामत जो ॾियारो थींदो अल्लाह ताला फरमायो अल-यौम नख्तिमु अला अफ़वाहिम इन दे ज़बान ते मोहर हणदासीं छो त हिरल हो ॾाढा ॻाल्हाइण ते हिरल हो कूड़ ॻाल्हाइण ते हिरल हो दबाड़ हण ते अल्लाह ताला असां जे साम्हूं बि चवंदो मां न कयो हो अल-यौम नख्तिमु अला अफ़वाहिम उन जे मोहर चपन ते लॻाई बस कराणे पो जेको करे आयो जैसां कई शायदि शुरू थी वेंदी कुरान लिखियल यौम तशहदु अलैहिम अलसिनतुहुम पो वरी इन जूं ज़बानूं ॻाल्हाईंदियूं इन्हनि जा हथ ॻाल्हाईंदा इन्हनि जा पेर ॻाल्हाईंदा अल्लाह ताला फरमायो क़ालू लिजुलूदिहिम लिमा शहिदतुम क़ालू अंतक़नल्लाहु अल्लज़ी अंतक़ कुल्ल शै ज़ालिम पंहिंजे हथनि खे चक हणी करे चवंदो काल असां जे मथां तव्हां थो था शाहिदी ॾियो तव्हां थो था ॻाल्हायो मुसलमानो जवाब मिलंदो अंतक़नल्लाहु अल्लज़ी अंतक़ कुल्ल शै पंहिंजी मर्ज़ी सां कोन ॻाल्हायो अल्लाह थो ॻाल्हाए हिन जो इनकार कयो ज़बान सां पोइ अल्लाह जे इंसान खे समझायो सुहिणे अंदाज़ सां इंसानो जॾहिं बि तव्हां अहिड़ो को कम कंदा हुयो ॿियनि खां त छुपंदा हुयो पर वमा कुंतुम तस्ततिरून ऐं यशहदा अलैकुम समउकुम व अबसारुकुम वजुलूदुकुम वलाकिन बदनतुम अन्नल्लाह ला यअलम कसीरम मिम्मा तअमलून तव्हां पुलिस खां त छुपंदा हुयो जंहिंजो हक़ खाईंदा हो उन खां त डिॼंदा हो पर फरमायई तव्हां कॾहिं बि कननि जो ख्याल न कयो हथनि जो ख्याल न कयो पेरनि जो ख्याल न कयो हिन जिस्म जो ख्याल न कयो हालांकि मुसलमानों खैर जो कम हुजे या शर जो कम हुजे तभी थींदो त आज़ान सां पर मैं इन्हनि खां तव्हां कोन छुपंदा हो लिखंदा त मतां क़यामत ही गवाही ॾे
अॼु असां जॾहिं बिस्तरे में वेही करे मोबाइल हलायूं था अकेला में वेही करे क़यामत जे ॾींहुं हथ में गवाही ॾींदा जुआ जा पत्ता खिरऊं था ये गवाही ॾींदा जंहिं मजलिस में विहूं था उहा मजलिस गवाही ॾींदी अॼु जंहिं मजलिस में वेठा आहियूं क़यामत जे ॾींहुं हीअ धरती गवाही ॾींदी तो याद रखो मुसलमानों चौथे नंबर ते इंसान ज़ात मथा जेको गवाह बीहंदो नाम आमाल बीहंदो बल्कि मलाइक बीहंदा पोथा नाम आमाल मलाइक केड़ा अॼु नजम सां गॾु साथी हुजनि कंडियारे गए सी हाल उहा त शायदि ई जनाब हिते बीठा हिते चाहे हिते मानी का शायदि उन्हनि जी हलंदी न अल्लाह जी फरम याद रखो तहां जे मथां निगरान सां मुक़रर कयां हिकु न ॿ न टे न चार न जेतिरा इंसान जे आज़ा में जोड़ ओतिरा मलाइक सगुर मुक़रर थियल जेके तुंहिंजी हिफ़ाज़त हू त प्लस में किरामन कातिबीन हेॾां बि सॼे हथ ते सॼे कुल्हे ते खबे कुल्हे ते जेको बि असां वापरायूं पिया उहा लिखनि पिया पोइ ठही दफ़्तर थी विया अल्लाह ताला कुरान करीम के अंदर बयान फरमायो वस्समाए वत्तारिक वमा अदराक मत्तारिक अन्नजमु साक़िब इन कुल्लु नफ्सिन लम्मा अलैहा हाफिज़ हर इंसान ज़ात मथा असां मलाइक सगोरा निगरान करे मुक़रर कया जेको असां तव्हां कंदासीं ॻाल्हाईंदासीं अमल कंदासीं मलाइक सगोरा अल्लाह जी साम्हूं गवाही ॾींदा ॿिया जेके लिखनि चौथे नंबर ते गवाह छा थिया मलाइक सगोरा मलाइक कूड़ खां कला ॾाढा पाक आहिनि ला यासून अल्लाह मा अमरहुम व यफअलून मा युअमरून मुसलमानों कसीदावां जे साम्हूं नथो पढ़ा अल्लाह जो कलाम 28 सिपारो सूरत तरीमा फरमे ला यासून अल्लाह मा अमरहुम अल्लाह दी नाफरमानी नाहिन कंदा जेको हुकुम मिलंदो तन 5 नंबर ते उ दफ्तर जेको तैयार के उ साम्हूं अॼुकल्ह असां लिखत करे आऊं रहंदा आहियूं अबा कहना ना अबा लिखत तुंहिंजा केता अॼु कल निठर अहिड़ा जेके लिखतां फिरी था वञनि मुंहिंजी लिखत ई कान्हे मां लिखे कोन्हे अबा सही तुंहिंजी मुंहिंजी कान्हे सोरी क़ुरान जे बगाला वञा इन जे करे अल्लाह निज़ाम मज़बूत को हेरल दुनिया जो मत उत में चवे त मां कई कोन हेॾा न त होॾा होॾा न त होॾा समूरा ने उहे गवाह जकड़े 5 नंबर ते गवाह आमाल नामो जेको तो असां दुनिया में कयो आ दफ्तर पे था तैयार थन लिखजन पे था जॾहिं दुनिया मां ही जहान छॾींदासीं दफ्तर वेड़जी वेंदा असां तव्हांजे साम्हूं ईंदा इक़रा किताबक कफा बिनफ्सिकल यौम अलैका हसीबा हाणे नाम अमाल नामो थई बीजा ते अल्लाह तबारक व तआला फरमायो किताब अलकाहु मंशूरा खुलल किताब दींदासूं पढ़ो हाणे पो जेकॾहिं सॼे हथ में नाम अमाल मिलियो आ खुश पियो थींदो फामा मन ऊतिया किताबहु बियमीने फसौफ युहासबु हिसाबन यसीरा वयंक़लिबु इला अहलिही मसरूरा खुश पियो थींदो भाव मुकरो किताबिया ही मोजो अमाल नामो पढ़ो त सही
जेको पास थींदो आहे त पंहिंजे ॾेखारींदो आहे डिग्री अची, पर ना पास थियो ॿुधाईंदो बि कोन, बस बस गॾु थियूं, बस पास थी वियुसि, ॿुधाईंदे पर जेकॾहिं उहो नाम अमाल अल्लाह जो कलाम फरमाए थो वाम्मा मन ऊतिय किताबहु वरा ज़हरे, जेकॾहिं नामे अमाल उनखे पुठी पुठिया मिलियो, खबे हथ में मिलियो, फसौफ यदऊ तुबूरा, चवंदो एझो मरी वियो, हलाकत के पियो पुकारी, छा चवंदो या लैतहा कानतिल क़ादिया मा अग़ना अन्नी मालिया। मुसलमानों जैसे तू ये साम बाबर कयूं था ये शे कम नहीं दी है लक, कुरान अजीब अंदाज समझाए थो, छा चवंदो माण्हू अज था टाइम कोने, नमाज पढ़ो टाइम कोने, जुमे ते भी ईंदो खुतबे में शलन इमाम साहब के 5 मिनट मथे लगे, खुदा पनाह वरी साईं हिन मौजूद ते ॻाल्हाए जा, हिन ते ॻाल्हाए जा, तहां ॻाल्हाए मुला कोन था, अरे ईंदे ही तू खुतबे में त छा ॻाल्हाए। मुसलमानो अज जे कदे हिनन घरन के वक्त न दिनोसी, अल्लाह दे कलाम के वक्त न दिनोसी, पूरी तरह दुनियादारी में महव होयासी, लिखियो पियो तो अल्लाह दे कुरान 29 सिपारो तव, सूरत हाका तव, खोले कर वनी ता पढ़जो। मुसलमानो ते छा चवंदो हलक अन्नी सुल्तानी, है मालिक कम कोन आयो, है बादशाही भी कम कोन आई, या लैतहा कानतिल क़ादिया, एड़ो हो जहां मुजला फैसलो थे ना ई जहन्नम सटे वना अमाल मुख न। 6 नंबर ते जेको इंसान जे मथा गवाह मुसलमानो अल्लाह जो कलाम थींदो, नबी से फरमायो क़यामत ॾियार थींदो अल्लाह जो कलाम ईंदो, मुसलमानो अल्लाह दी कोरटूं दे कुरान ईंदो, करीम अल्लाह हिन जो सा हिन माण्हू मुझो सा दिनो मुके पढ़ियो हई अमल कयो हई, वरी जे कदे उन जी सफ़ात कंदो, जे कदे इन जो उपतड़ा उन जे लाइ फरियादी थींदो, दाही लिखे कुरान। पोइ माण्हू छा चवंदो ए काश ॿुधा मेलो तो थे, मेलो इस्तार बि कोन था लॻनि, ख़ल्क़ू जूं गॾु थियनि, ख़ल्क़ू हींअर तव्हां तजरबो करे ॾिसो, ऐलान कयो त जलसो बंदा कबड्डी थी थिए, ख़ल्क़ ईंदी, अचो जलसो बंदा हींअर कुकड़नि जी मेल शुरू आहे, ख़ल्क़ ईंदी, हिकिड़े ऐलान ज़रूरत आहे, याद रखो मुसलमान। पोइ माण्हू छा चवंदो उन हसरत जे हथ हणण खां पहिरियां अञा मलकुल मौत कोन पहुतो, अञा वक्त आहे, शल तौबा ताइब छूं, अल्लाह ताला मन घड़ी असांजी क़बूल करे। त अल्लाह तबारक व तआला फरमायो लौ कुन्ना नस्मउ औ नअक़िलु मा कुन्ना फी अस्हाबिस सईर, जेकॾहिं ॿुधऊं हा समझऊं हा बाहि वारा न थियूं हा। 7 नंबर ते गवाह जंहिंमें असां तव्हांजो बुलंद आवाज़ दरूद पाक अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम, अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। 7 नंबर ते तू असांजे मथां जेको गवाह बीहंदो मुसलमानो मामूली शख्स न आहे, बल्कि जंहिंजी करे जहान जुड़ियो आहे, जंहिंजे करे जहान जुड़ियो आहे, जंहिंखे अल्लाह रहमतुल लिल आलमीन बनायो आहे। मुसलमानो रिवायतुनि जे अंदरि अचे थो हर जुमे जी राति, हर छंछर जी राति आमिना जे लाल नबियनि जे सरदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि असां तव्हांजा नाम अमाल पेश थींदा आहिनि, भला हूंदा
कुछ थींदा जेकॾहिं उन में कम बुधा हूंदा त साईं ने गमगीन थींदा हज़रत उबय बिन काब साईं ने फरमायो त पुट तिलावत कर मां कुरान ॿुधां सूरत निसा शुरू हिन आयत जॾहिं पहुता फकैफ़ इज़ा जिना मिन कुल उम्मतिन में शहीद वजिना बिक अला हाउलाए शहीदा इन आयत जदे पहुता दिलबर नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अखिल मुबारक मजा पानी पियो हले ज़ारो कतार रोइन पिया उम्मत भी पंहिंजी गवाह भी पंहिंजो नबी बणजे इन खां वधीक दुख वारो मंदर छा हूंदो अॼु को त इंशाअल्लाह ये गवाह जेके हूंदा सोनेरी बणाईंदासीं न त ये गवाह अहिड़ा मज़बूत गवाह आहिनि जेकॾहिं असां जेका शइ कईसीं गवाही ओड़ी आख़िरी गवाह जेको हूंदो बस हाणे दुआ करो तफ़सील मां नथो वञा आख़िरी गवाह ख़ुदि अल्लाह पाण हूंदो अल्लाह जी गवाही ते लेकिन कुरान वहुवा माकुम जाते भी ताओ जो ताज़ा अल्लाह गदवा मा यकूनु मिन नजवा सलाततिन इल्लाहु व राबिउहुम वला खमसतिन इल्लाहु व सादिसुहुम तामजा जेको भी खुफिया कचहरी तो करे सरगोशी कचहरी तो करे जे कन बजना है टियों मां अल्लाह आया चार है पंजो मां अल्लाह आया पंज है तमा चौ मां अल्लाह आया काथे भी वञो वहुवा माकुम मां तव्हां सां गॾु आहियां ॿीजा अल्लाह तबारक व तआला फरमायो नहनु अक़रबु इलैहि मिन हब्लिल वरीद मां तव्हांजे साजे रगुन खां बि वेझो आहियां हमें इंसान जेको भी तू करी थो वमा कुन्ना अनिल खल्क़ गाफिलीन असां पंहिंजे मखलूक खां गाफिल कोन मेदा अल्लाह ताला बयान भी फरमायो वमा कुन्ना अलैकुम शुहूदा इद तुफीदून फी वमा याजुदु रब्बिकुम मिस्काल ज़र्रतिन फिस समावाति वला फिल अर्द वला असग़र मिन ज़ालिक वला अकबर इल्ला फी किताबिन मुबीन ए मुसलमानो ए इंसानो मां अल्लाह का शइ घुरिजी कान्हे भले वारी जो ज़र्रो छो न हुजे इहो वारी जो ज़र्रो पहाड़नि में छो न हुजे मां खुदा के खबर है काथे पहुंदो काथे वींदो जेकॾहिं कोई वण आहे वण मजा पत्तो कॾहिं किरंदो अल्लाह ताला फरमा मूंखे ख़बर है त वण जो पत्तो काथे किरंदो कहिड़े जानवर जी ग़िज़ा थींदी केड़ी बठीअ जो बल थींदो अल्लाह ताला फरमाए याद रखो मुसलमानो वंदहु मफातिहुल गैब ला यालमुहा इल्ला हु व यालम मा फिल बर्रि वल बहर वमा तस्कुतु मिन वरक़तिन इल्ला यालमुहा वला हब्बतिन फी ज़ुलुमातिल अर्दि वला रत्बिन वला याबिस इल्ला फी किताबिन मुबीन मुसलमानो जेको असां तव्हां बिच छतरे चऊं था अल्लाह ताला फरमाए तू त छतरे आहीं मन जा मन छतरे आहीं केड़ो सल्लो थींदो कंहिंजी खोराक थींदो थींदो या न थींदो जे थींदो त कंहिंजी क़िज़ा थींदो अल्लाह फरमाए मां ॼाणा थो मूंखे ख़बर तोखे ख़बर नाहे जॾहिं उन जे ज़रात बि अल्लाह खे इल्म आहे त असां तव्हां जा पैदा थींदो न बदलेगा ज़माना लाख मगर कुरान न बदला जाएगा बदलेगा ज़माना लाख मगर कुरान न बदला जाएगा ये कौल मोहम्मद कौल खुदा फरमान न बदला जाएगा जिस दौरों पे नाज़ा थी दुनिया अब हम वो जमाना भूल गए औरों को जगाना याद रहा खुद होश में आना भूल गए मुँह देख लिया
आईने में, लेकिन दागो न देखा सीने में। दिल ऐसा लगाया जीने में, मरने को मुसलमान भूल गए। अदा तो अब भी होती है, अदा तो अब भी होती है मस्जिद की फिजा में ए अनवर। जिस ज़र्ब से दिल हिल जाती थी, वो ज़र्ब लगाना भूल गए। जिंदगी मुलाकात बाकी, हमारे ना